संगी हो, जैसे कि आप सब मन जानत हो कि पिछले कई सालों से भारत म अउ पूरे विश्व म स्वास्थ्य ल लेकर हमन सब झन बहुत जागरूक हो गए हन। अउ हमर संगी साथी मन सब देखत हें, जानत हें कि पार्क में आए दिन योग करके या फिर जुम्बा करके या डांस करके या हास्यासन करके हमन अपन सेहत ल सुधारत हन और एकर जागरूकता, एकर अवेयरनेस बहुत फैले हे। तो ये जरूरी भी है, काबर कि पिछले 3 साल से पूरे विश्व में जो कोरोना महामारी फैले रहिस हे, ओला लेके हम सब बहुत परेशान रहेन और बहुत मुश्किल से ओकर से हमन उभरे हन। और ये जरूरी भी है कि हम अपन सेहत और स्वास्थ्य के प्रति सजग रहेन। और सेहत और स्वास्थ्य ला अच्छा रखे बर एक बहुत कारगर उपाय है योग। त योग ल लेके बहुत भ्रांति भी है लोग मन में, काबर कि बहुत सारे योग ट्रेड सेंटर चलत हे और बहुत सारे योग गुरु भी आगे हे। तो आज हम आप ला मिलवावत हन योग आचार्य मुकेश सोनी सर जी से। सोनी सर जी, आपके हमर कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत है। अब आप हमन ला ये बताइए कि आप योग से कब से जुड़े हो? जी प्रणाम। मैं वैसे अपन खुद से तो विगत 10-12 साल से करत हूँ। जी। परंतु दिल्ली से टीम योगाचार्य मन आए रहिस हे भारतीय योग संस्थान, जी। जोन 10 अप्रैल 1967 से संचालित होत हे। जी, जी। ओखर मन के क्रियाकलाप, ओखर मन के समर्पण, ओखर मन के निष्काम कर्म योग के प्रति सेवा भावना, सर्वे भवन्तु सुखिनः के भावना देखेंव, जी। तो मोला ऐसा लगिस कि नहीं, ये काम ला महू ला करना चाहिए, ताकि योग स्वास्थ्य और सुख और आनंद महू बांट सकौं। और एखर ने जो आनंद मोला मिलिस, जी। तो 7-8 साल से योग प्रशिक्षक के भूमिका में आए। अच्छा। और अब तो बल्कि टीचर्स जैसे जैसे अलग-अलग जगह जतका योग केंद्र खोलबे, ओतका टीचर के आवश्यकता पड़थे। जी, जी। तो फिर मैं ये क्षेत्र में ये सोची हूँ कि जब तक टीचर की संख्या नहीं बढ़ाया जाही, तब तक योग के प्रचार अउ विस्तृत रूप से नहीं हो पाए। जी। तो मैं अब वो दिशा में काम करत हूँ कि जगह-जगह शिक्षक बनाए के टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राम लेना चालू करे हूँ। जी, जी। तो मैं 7-8 साल से सिखाए के भूमिका में आए हूँ, स्वयं जी। के साधना तो करबे करत हूँ और लोगन ला भी योग के प्रति जागरूकता फैलाना, योग के लाभ ला बताना, योग के प्रति प्रेरित करना, ये काम विगत 7 साल से करत हूँ मैं। जी। अब सबसे पहले हम ये जानना चाहबो, सोनी सर जी, कि आज के हमर जौन युवा हे अउ लइका मन हे, ये मन के लाइफ स्टाइल बहुत ही अलग टाइप के हे। मतलब ये कहना चाहिए कि ये मन के सोए के समय अउ ये मन के खाना खाए के समय बड़ा ही अजीब टाइप के हे, जौन एमन ला समझाए के बाद एमन ला बड़ा ही मतलब परेशानी लगथे कि एमन ला किस टाइप से हमन अपन सही लाइन में सेहत के ला सकत हन। तो योगा के द्वारा एमन के लाइफ स्टाइल में कैसे परिवर्तन किए जा सकत हे? आजकल अब पहली महतारी अउ बाप मन ला ही पहली सुधरना है, ऐसे मैं मानता हूँ। काबर कि लइका मन के नकल करे के आदत रहिथे। जी। अगर वो हा अपन माँ बाप ला अगर वो ढंग में आकर्षण देखय कि योग के प्रति इतना आकर्षण है, और वो शुरू से ये माहौल अगर माँ बाप से ओला मिलय, तो पहली बात तो ये है कि ओखरो आकर्षण बहुत तेजी से बाढ़ही कि नहीं, येहू एक काम है, जैसे खाना पीना, सोना उठना जैसे काम होथे, तो योगा भी बहुत जरूरी काम है। जी, जी। अगर खुश रहना है, प्रसन्न रहना है, स्वस्थ रहना है, औषधि और औषधालय से दूर रहना है, जी, तो निश्चित रूप से योग से जुड़े लगही कि तो ये पहली शिक्षा ते माँ बाप ला करना चाहिए। जी, जी। और ओखर बाद में देखता हूँ आजकल लइका मन तो नाच कूद वाले ला ज्यादा पसंद करथे। योग बड़ा शांति से और स्थिरता पूर्वक, एकाग्रता पूर्वक करे के क्रिया है। हाँ, हाँ। तो ज्यादा आकर्षण ओमन ला जुम्बा एरोबिक्स में है। तभो ले मैं ये बताता हूँ कि नहीं, ये मन तो तुमन ला बहिरंग सुख दे सकत है, लेकिन अंतरंग सुख प्राप्त करना है तो तुमन ला योग से जुड़ना पड़ही, आसन, प्राणायाम और ध्यान से जुड़ना पड़ही। केवल नाचे कूदे में काम नहीं चलेगी। जी। और एक बात अउ है सोनी सर जी, जैसे लइका मन हे, हमर युवा मन हे, तो एमन एक बात से बड़ा जी चुराए के रास्ता ढूंढ लेथे। एमन के कहना ये है कि प्राणायाम करना या फिर योग के आसन ह बहुत कठिन है और वो एमन के बस के बात नहीं है, ऐसे कहिके एमन एक बचे के रास्ता निकाल लेथे। तो एकर बर आप का सुझाव दुहू एमन ला? अब देखो, जौन ह जुड़ही तभे तो लाभ ह दिखही। सुने सुनाए या जौन मन पे नियंत्रण करे के बात कहिथन, मन तो बड़ा दुष्ट है, वो तो तय है, जतका कंफर्ट जोन में रही, जतका सरल काम ला कर, वही में आकर्षण रहिथे। तो कुछ अगर पाना है, तो पहली तो ओकर लाभ ला ओला ठीक से समझे लगही। लइका मन तो भागथे, योग में बैठार देबे, तो अगर प्राणायाम शुरू कर देबे तो आकर्षण, पर जैसे जैसे वो लाभ बताबे कि जतका अचीवर है, जतका जन कलेक्टर बने हैं या बड़े सचिन तेंदुलकर जैसे मान लो सफल चाहे प्लेयर है, चाहे कोई भी क्षेत्र में व्यवसायी है, तो निश्चित रूप से ओमन कुछ ना कुछ समय जो है योग ला या आध्यात्मिक चीज ला या प्राणायाम ला या वर्कआउट जो सामान्य आसनों के अभ्यास है ओला जरूर दे है, तेने मन अतका ऊपर तक सफल हो पाए हैं। जोन बड़े बड़े अधिकारी भी बने हैं, तब ओमन ला लगथे, नहीं, ये जरूरी चीज है, एला मैं करहूँ तो महूँ आईएएस बन सकत हूँ, महूँ बड़े खिलाड़ी बन सकत हूँ, महूँ बड़े व्यवसायी बन सकत हूँ। ऐसे भाव। यानी आपका कहना ये है कि योग हा केवल ये नहीं, फिजिकल बस नहीं, मानसिक शांति भी प्रदान करथे। और जीवन में मानसिक शांति के महत्व आज के युवा मन ला समझाना मोर हिसाब से बहुत जरूरी है। अगर वास्तव में विकास, विकसित पूरा राष्ट्र ला बनाए बर जीवन, योग तो पूरा संपूर्ण विज्ञान है। शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक विकास करे सकबे, तभे जो है पूरा जीवन सफल हो सकही और पूरा एक सफल जीवन आनंदपूर्वक जिए के शक्ति जो है ना, योग से ही मिलथे। तो योग पूरा जीवन जीने की कला है, स्वस्थ, प्रसन्न चित्त, एकाग्र चित्त रहने की विधि है, अपनी शक्तियों को जागृत करने का कला है, अपने व्यक्तित्व को निखारने की कला है। योग तो पूरी संपूर्णता है। जी। अब जैसे आज के लाइफ स्टाइल बहुत बिजी है, युवा मन के तो बहुत ही ज़्यादा है। ओमन कहिथे कि हमर पास बहुत काम है और तरह तरह के काम है, हम घंटा भर एकर बर बैठने के हमर पास समय नहीं है। तो बैठे के समय नहीं है, तो ऐसे भी कहे जाथे कि 10 मिनट के योग से भी आपको बहुत रिलीफ मिल सकता है। ये बात में कतका सच्चाई है? निश्चित रूप से 100% सच्चाई। मैं अइसन बर ये बात ला कहिथंव, जैसे कोनो कहिथे कि मोर तीर समय नहीं है, मोर तीर तो अतका व्यस्त रहिथंव कि मैं अतका घंटा ड्यूटी करथंव, फिर आथंव, फिर लइका मन ला देखथंव, परिवार है, समाज है। तो मैं ये कहिथंव कि देख, इही काम ला तोला अगर व्यवस्थित, सुंदर ढंग से, प्रसन्न चित्त मन से, उत्साहित मन से अगर करना है, तो एक काम कर, तैं आधा घंटा ले योग कर ना, तोला तो अउ ज्यादा जरूरी है। तो जतका ओमन अपन व्यस्तता बताथे, तो ओतका ओला अउ जरूरी है कि योग से जुड़ना। जी, जी। अउ मैं कहिथंव, जब आसन कराथंव, तो एक आसन ह पूरा एक एक अंग ला प्रभावित करथे। चाहे तैं कोणासन लगा ले, उष्ट्रासन लगा ले, भुजंगासन लगा ले, सर्पासन लगा ले, एक आसन में भी अगर ठीक से रुके के अभ्यास बना ले 3 मिनट, 4 मिनट, तो फिर ओला अउ बहुत ज्यादा क्रिया करे के आवश्यकता नहीं है। बढ़िया 5-7 मिनट आसन कर ले, 5-7 मिनट प्राणायाम कर ले, 2 मिनट के ध्यान कर ले, 15 मिनट में सारा काम हो गया। ये तो बहुत ही बढ़िया मूल मंत्र बताए हैं गुरुजी। और आज के युवा मन, मतलब, इतना करे के बाद कोई रिलैक्स होए के, एक सक्सेस होए के कोई बढ़िया मूल मंत्र अउ बता दो युवा मन ला। देखो, अगर जोन ला सफल होना है युवा मन ला, तो सबसे पहली खुद भी, मैं अब एक उदाहरण दे के समझाऊं। कले एक झन नोनी जो हमर साथ जुड़े है योग में, वो आईएएस की तैयारी करत है, आईएएस की, और 2 साल ले तैयारी करत है, दू घाव वो सक्सेस नहीं हो पाइस, तो ओखर दिमाग में भी सुसाइडल थॉट आए लग गए कि एला, हाँ, एला कैसे, तो वो मई से जुड़िस हे। तो कल मोर जब चर्चा होइस तो कहत रहिस हे कि सर, आप लोगों ने मेरा जीवन बदल दिया, मतलब योग से जुड़े के कारण मोला पढ़ाई में भी अतेक शक्ति आ गई कि मैं 11-11 घंटा पढ़ाई करत हूँ। अब मोला आईएएस बने बर कोई नहीं रोक सके। अच्छा। तो मतलब सोचो, योग में कतेक शक्ति है कि सारा चीज परिवर्तन हो गया। आपके will power, मानसिक शक्ति ला भी मजबूत कर निश्चित रूप से पढ़े के भी ओकर शक्ति और क्षमता बाढ़ गए। जी, जी, जी। और शिक्षक की भूमिका तको निभावत है, सुबह सुबह बढ़िया 1 घंटा क्लास तको लेथे और फिर अपन पढ़े में भी पूरा 11-12 घंटा समय अपन पढ़े में देथे। और अतका विश्वास आ गया कि अब ए बार मोला आईएएस बने बर कोई नहीं रोक सके, ऐसे कहिथे। मतलब ये है कि आने वाला 5 से 7 साल में हम युवा मन ला, ओमन के लाइफ स्टाइल ला योग के साथ कंबाइन करके देखबो, जोड़ के देखबो। निश्चित रूप से। जी, जी। तो आज गुरुजी से बहुत सारी ऐसी बातें हो गई हैं, तो अब हमन ला लगत है कि हमर युवा मन ला, हमर लइका मन ला बहुत फायदा आपके ये विचार, आपके ये बात जान के होए होही, और योग के प्रति जो रुझान है ओमन के, वो बहुत मजबूत होए होही। तो धीरे धीरे आगे अउ कड़ी में हम आपसे योग के प्राणायाम अउ आसन के बारे में भी जानकारी लेबो। मैं कार्यक्रम के माध्यम से युवाओं मन ला भी ये संदेश देना चाहत हूँ कि वास्तव में अगर कोई भी लाइन में ओला सफलता प्राप्त करना है, चाहे खेल कूद होए, चाहे पढ़ाई लिखाई होए, बड़े अफसर बनना, बड़े मंत्री बनना, तो यदि वो योग में रोज समय देवे, आसन, प्राणायाम और ध्यान में, तो अपन शारीरिक, मानसिक और आध्यात्मिक भी रूप से विकसित हो जाही और निश्चित रूप से वो आगे बढ़ के जौन ओखर उद्देश्य होही, जौन ओखर लक्ष्य होही, ओला निश्चित रूप से वो प्राप्त करही और वो सफल होही। यही मैं योग के माध्यम से संदेश देना चाहत हूँ और सबला योग से जुड़ना चाहिए। मैं आपके चैनल के माध्यम से जुड़े हूँ, लोगन से, आप मन से बात करे हूँ, एखर से मोला बहुत खुशी हुई। मोरो उद्देश्य है कि जगह जगह योग के प्रचार होए, युवा मन जुड़े, नवा नवा लइका मन जुड़े और अपन जीवन ला सफल और आनंदित बनावे। धन्यवाद। त संगी हो, हम उम्मीद करत हन कि आज के ये गोठ बात आप मन ला बहुत फायदा पहुंचाही। योग के माध्यम से आप कैसे स्वस्थ रह सकत हो, एकर बारे में हमन ला आज बढ़िया जानकारी दिन हे श्री मुकेश सोनी सर जी। अउ आगे प्रोग्राम में ऐसे ही सेहत से जुड़े कई सारी बातचीत हम लेकर आप मन बर आबो। तब तक के लिए अनुमति।